आगे करी के हम चपरासी के नौकरी कर दिलियो जिंदगी सफल। आगे करी के हम चपरासी के नौकरी कर दिलियो जिंदगी सफल। कि जब बन गेनी सदियम मौगी गेनी कैसे बदल। कि जब बन गेनी सदियम मौगी गेनी कैसे बदल। आगे तोरे खातिर सब कुछ सहलियो जहाँ नहीं कुछो कहल। आगे तोरे खातिर सब कुछ सहलियो जहाँ नहीं कुछो कहल। कि जब बन गेनी सदियम मौगी गेनी कैसे बदल। कि जब बन गेनी सदियम मौगी गेनी कैसे बदल। पर तोरा बैठलियो खेती बाड़ी बेची तोरा पढ़लियो सीएम के कुर्सी पर तोरा बैठलियो। अजे कैसे हमरा देनी अपन दिलावा से निकाल। आगे देनी कैसे हमारा अपन दिलावा से निकाल। कि जब बन गेनी सदियम मौगी गेनी कैसे बदल। कि जब बन गेनी सदियम मौगी गेनी कैसे बदल। सोची हमरा आबो रोबाई अपन दुल्हवा के गनी भुलाई। अगे सोची हमरा आबो रोबाई अपन दुल्हवा के गनी भुलाई। अगे उत्तम तनिया दिल के कैसे जैतहु गे रहल। अगे उत्तम तनिया दिल के कैसे जैतहु गे रहल। कि जब बन गेनी सदियम मौगी गेनी कैसे बदल। कि जब बन गेनी सदियम मौगी गेनी कैसे बदल। मगही रिकॉर्डिंग स्टूडियो।